कडे बार रुमाल बांधरोच। अहो, बांधे नी महाराज। का कडे बार रुमाल बांधस? अरे, कडे बार रुमाल बांधरोच, पण माथेम काहीतरी घालने। पण कडे बार का बांधरोच? का? वन हांगळी आरीच बेटा ना। बरोबर छे। का केरो छु तू, कडे बार जो बांधरो छे। जो माथेप काहीतरी रकार। वो अधिकार आपलेन छेनी। हा। हा। आजी कचू माळ घालो, माळ घालो, माळ घालो। माळ घाला काही, तांडे मारी पकड काही, बाई मनक्याला मारीन रकाडेच काही। दिलो। हा? नाम लेलो। हा। ऊ कच नाम भी लेलो। हा, नाम भी लेलो। सेवा जेतारो नाम लेलो। हा। अन पुन्हा कच, न लावे होटासी होट। हा, न लावे जीभेन हाट। भाऊ, हा। येन मराठवाडा कछ। हा, वनी। तमेन काही कळेनी। हा। कुणीशी विषय आयेनी, येना काही आयेनी, याडीर सोगन आयेनी। आणि या, बेन, तालेप तरी नाचणून जर राजूरी ढोलकी किम, ऊ किम, म तो केर तो साळे का इचू किचू काटो काय मग? हानू नाचरोच बाई मनक्या दाखल। अरे तारी। हाव बडा। अन गणपतीन जात छ कचा, अरे गणपती तो ऊ छ। आहा। निर्गुण निराकार छ। अरे वा। ओन आकारच छेनी। छे, छे। लुंडमुंड छ ऊ। हा, ओन जात छ कच। हा? ओन जात वेनी कच। दरे बापू। धाटो रे। धाटो रे। लाय रे, मार सारू कळेक लाय रे। हॅलो? मार सारू कळेक मत लायस रे। हाव रे। हाव। करन दिनो? हा, हा। ऊ काई को? काई आहे? हाव। हा। गणपतीन केला को जात हा। कुणस? हाव नी कुणस? देवेर जात कोई दिठे आबे लोगु? हा? दिठे काई? अजिबात छे मा। कुणसे शास्त्रेम छ काई? जर विये तो पूरे भजन आजेतीच बंद कर दूं। हा, हमार कुण पेट भराय महाराज? बंद मत करो, चालू करो। ए, याडी होगा बेसो। का केरो छु? तमारा आवाज कते राई जाय। गणपतीन जय जा जातो। हानू के के जा जातो। गणपतीन जय जा ओन मार हुंड्यांगला। हा? ए, तिका एवढी आजो। काय तार बापेर घरेर खामेलोच काय? आहे, दम अबे पकड। ऊ कच। हा। हाव। दम पकडन बोल। गणपता सतियान ऊ कुण जातिया। हा। येर बाप को तो काई गणपतीन जात छ करताणी। हा? दमेती बोलो। अरे, पूरे ज्ञानी लोक साथ बैठे जो कोण। याडरी सोगन गाडी चढीन उतारेनच लगा मेले जा। हिशोबेती बोलो। का? अरे, अरे, मग काही गलत जर बोल रही हूँ। तो दी बुटाड खपका दो। हाव। तरी चालच। हमेन छोडन, तरी चालच। हमेन छोडन, तू खो। हमारे समोर काही चाहिए। हो? हा। करन भजन को। काही? गणपती जय जा जा। गणपती जय जा। कोई केरे तोरे मुंडी। ए वा भाई। कोई केरे जोर मुंडी तोडे। आवा। पण प्रकाश महाराज कचा गणपतीर मुंडी तुटीच कोनी। हा? हा। वा रे वा। गणपतीर मुंडी कोईच कोनी तोडे। बे स्वतःर बेटार कु मुंडी तोडे लोक रे। महादेव रे नी। हाव नी, वन माला मी नी, महादेव रे, शरी देव रे नी, शरी ईश्वरो। वर एकला पार्वती केला कच स्वामी। हा? जेवण करा आपण। हा। वो केला कच। शाबास। हाव। आणि एक किडी जको डबी माई भरमेली कच किडी। वा रे वा। हो? हाव। हाव। पिसाला महाराज। नारायण महाराज। भजन व्यजन आणि मनोज महाराज, हे दोई समते 51 51 रुपये सप्रेम भेटचे। धन्यवाद। पिसा विये, पिसाला आंगडा, भजन व्यजन विये। याडी सोगन। अरे पिसा सारू मर जाईस। मग मर जाई कोनी, मा आता चेत जायू पण पिसाला। हा। का केरो छु? अरे वा। पण पार्वती जको किडी डबीम घाली मेली। हाव, घाली, घाली। बरोबर छे? हा म्हणे। आणि महादेव केला जेवण करो, शेलो खाल्ले काय? हा म्हणे। महादेव केला को हाव। खाल्ले। हाव। हाव। खाल्ले केला को। अरे वा। पण देखो। शाबास। स्वामी कोई भूको रेगो भी है। अरे वा। कोई कोनी रे। हाव नी, हाव नी। पछ? ये दोईर का पेट दुखो, तमार काय हो? तमार काय पिसा का मागेच काय? हा, उचकी। हा, हा, सो काय? न चल बेसो। दिनो? हा। पछू? अरे वा। महादेव केला कच चक खाल्ले। हाव, खाल्ले। अब म भोजन करू छु। शाबास। पण पार्वती किडी जको जपाड मेलती डबी माई खोलन दिठी तो वर मुंडेम सक्कर। शाबास। किडीर मुंडे माई। सक्कर। पण ई महादेवेन डबीर काडीर वो डबी माई किडीर मुंडेम साखर घालता होच। हा। आणि पार्वती वर माघारी वो गणपती बनायचो को महादेवेन वात कोनी कळी वर बेटाच करन। भोकनी वात शिकाय नाही काय आत? हा? राम रे, काय येतो काय? आता खायचो तो वत खाया। गंगा खेड कनच झाले ना? हा बरा। जसो हो। करन भजन को। हा। गणपती। ये भजने पर हमार किशन लक्ष्मण राठोड, ये मार काका सामती 51 रुपया रो सप्रेम भेट छ। धन्यवाद। तार याडी देवर आता छ काई? राठोड के काई कू, आव मार बाप समजा वोती वयस्कर विये, काई कू बचे? मग तार याडी आत देवर आवगे काई मग? काका को कोनी? काका केला? हा? विनायक ज्ञानोबा चव्हाण, ये बापूर बेटा इंदेर सामती 101 रुपया रो सप्रेम भेट छ। धन्यवाद। काका। मग बाप क्यूं? हा। काका क्यूं, तारा काई मीटर पड रो? काका क्यूं कोनी महाराज रे? का? आपण याडीर नंबर लेलच न का? अरे मारी याडी मरगी रे। मरगी तरी स्वर्गेती खोदे सरीक छ, काई लारे खपाट्या नानक्याच काई? काई छोराज भाई। बरोबर। हो? हा। आणि आबाल पुन्हा एक वात को। हा। तम सांभळे सीताराम माऊली। ए, चक सांभळ रे छो। सरपंच सांभळो। हा। पेले केला को गुदस्थाने गणपती छ। बरोबर छ। हा? बरोबर छ। हा। गुदस्थाने छ पण वत चक्र मूलाधार चक्र छ। अन मूलाधार चक्रे गणपती छ। हा। अन पुन्हा कच बोंबी गणपती, जेरो बाप केला काई सात चक्रे पर सात देव वेगळे वेगळे छ। बरोबर छ? हा। हा? सात चक्र छ। सात चक्र छ। 14 केरो छु। हो। सात चक्रेर नाम म कूचू, सातेर तोन केवण लागे तू आता। का? नी तो दोई माहिती नगर आताच मेलन जावा। हा। विषय चावच नी। अरे वा। हो? हावनी। हा। एवढी घुसाड ये माईच कच पार्वती। याडी आहे? ये माई। कती गणपती ये मा। अरे मार तांडरी पूर्ण खोळ काढे चक पीठ चिरन देखली दी, हा माई पार्वती छे रे, पार्वताई छे। बरोबर छ? हा, खर वात छ नी मार। हा। खरोच। हा, कोनी खरोच। दिलू हो। हा। का केरो छु? अरे वा। पच गणपती छे नी। शाबास। पण मग के दिनो गणपतीरी मुंडी कोई तोडे कोनी। तोडे कोनी। हाव नी। बरोबर छ? हा। अंतर बेन तोड नाके। बेन आंग जान बोलनी, आता काई हमार कने। हा, जरा म्हणजे कसं तारकन बोले म्हणजे ठीक लागत। हा, मग तो त्यानेच केली रे। हा? कोनी रे, काय बोले दोन, काय फरक पडतो? बरं रे दोन्ही। त्याच्या काय? हा, बोल के रे तो। बरं, ओडी वखंडी सामू। निकाल। पण दिनो? हा वा। गणपतीर मुंडी? हावनी। तोड नाके। हा, हा। पच महादेवेन काय रे, महादेव देव र। शाबास। ऊच मुंडी वठायर रे। हावनी, ऊच जोड देर। गणपतीन जोड नाकेर रे। हावनी। अन ऊ मुंडी वच कळगी। कत गी पच मुंडी कत छ? हा? मुंडी छ कत? हमेन छे मालम। का छेनी मालम? मन छे मालम। बरोबर छ? हा। करताई ये भजने पायी हुई भेट। कतरा? बालासाहेब देवराव पवार, ये हमार मामा सामती 501 रुपया रो सप्रेम भेट छ, धन्यवाद। मार भावकीर पावरो चो सोच। हाव नी। हमार बी राठोड बकम छात। हा, कोई छोड रे कोनी, सोई तीन पचासी ती। उंदूर सातोसात ज्ञानोबा पेमा चव्हाण इंदेर सामती 21 रुपया, शांताबाई ज्ञानोबा चव्हाण 21 रुपया, संजय ज्ञानोबा चव्हाण 21 रुपया, इंदुबाई संजय चव्हाण 21 रुपया आणि सुशील संजय चव्हाण इंदेर सामती सुद्धा 21 रुपया रो सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा। पण दिनू कहा केलो जुबा। शाबास। ऐको। हा, हा। गणपती। महादेव देवर। शाबास। पच वोन कळ जा रे, गणपतीर मुंडी छ, मार कुंडा छ। हाव। मग चले गो एवढी जंगलेर माई। शाबास। कती फरेन चले गो। वा, वा। पार्वती तो हाव नी। मेलेरो बणाई कच, मेलेरो कोनी बणाई। अतरा मेलाळी हेती कु? वो तो हुकरे छाम। पार्वती मेलेर बणाई। वो हनुज के साती देवी। हा। मेलेर गोळी बणाई केला। अरे मेलेर कोनी बणाई मेंढ्या? मेलेर बणाई, मेलेर। जे साती भेने मेळो किदी। हा, जन तो सात समुंदर हेते कच हांगोळी घसघसन किदी अन अतरी मेलाळी हेती मेले ती बणाई। बेल मेल एके बाई मनक्या कतरा निकळे, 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 छटाक ती छटाक। आवडा बोलो मनक्या कुवियर होती। बरोबर छे? हा, बरोबर। मेलेरो बणाई हो। हा, बरोबर। मेलेरो कोनी बणाई, हमार सांग, म्हणजे सांभळेम फरक पडगो। हाव नी। का? हा। वो टाइम शिक्षण न रे नी। शाबास। जो काही लोक केते रे, हम वो तो शून्य निकळ गो। हा। बरोबर छे? वा रे वा। मेलेरो बणाई। हा। पण ये असे तिका लोकून तम बलावो छो, मार नाविलाज छे, बालू मामान केरो छो, विदर्भ लोकून मत बलातो छो। ये पुरे लातेर घालन चकदन पार करना को मैदू। बस। कुणसी विषय आणि तर म्हणून दोन्ही अभि एखादी विषय। हा। म्हणून केळून वो पांडव परतावर। हाव। हा। एक जागे गो मा। हा रे। वो यूट्यूब चालू छे फतू महाराजन मगे। हा। एक अनिल महाराजन मग। लोक लगाड दिने भक्ती विषय। हा। हो? हा रे। लगाड दे रे। हा। म को चालनी? चालनी। मन जमरो कोनी। आयची कशेन? हा। बापू, मन जत्रा आवच ओत्रा बोलू छु। अरे कशेन बोलरो छी? हा, हो? हा। लोकुर नास मत कर रे भिया। बोले दे नी महाराज। बोले दे। हा। म कोनी केरो, आभाल को। हा। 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 ए सदा चाकरेरो मेळ लागेनी। ए कुळरो छोरो खेळारो, सदा चाकरेरो मेळ लागेनी। ए कुळरो छोरो खेळारो। सात चक्रेरो मेळ रे ज्ञानी। वा, वा। कुण रचो रो खेळ। वा, वा, वा। बरोबर छ? शाबास। भजन को। काई? ए सात चक्रेरो मेळ रे ज्ञानी। कुण रचो रो खेळ रे, सात चक्रेरो मेळ रे ज्ञानी। कुण रचो रो खेळ रे। वा भाई वा, भाई वा। गणपती छ रे। वा भाई वा। पद्दीनो, हा। पेलो हेगो मूलाधार चक्र। हा, दुसरो स्वाधिष्ठान चक्र। बरोबर, थांब। वा। गडबड मत कर। मूलाधार चक्रे पर गणपती। वा। वत घटिका कतरी। वा, वो जप कतरा। वत जप कतरा। हा, निस्ता चक्र के दिने हेगो काई तो अतरा सोपा छे काई भजन? तोन काई हेगो? हे परभणी जिल्हा छी। हा बा। आणि नाच नाच ओडी ओडी। काई भजन छे? अरे हवा हसो मत रे। बरोबर छे? हा। पण दुसरो? शाबास। ए दुसरो छे, देख स्वाधिष्ठान चक्र। वा, वा। बोल भिया बोला। पद्दीनो, अरे वा। पेलो चक्र वेगो। हा। दुसरो बी, हा, वेगो। चक्र वेगो। वा। वोपर कुणसो देव? हावनी। वोपर अतरा लोकुम केतो छु गणपती देव छेच नी। अरे वा। हो? हावनी। हा। वोपर दुसरो देव छे। हा। वत कतरा जप छे। शाबास। वत कतरी घटिका छे। अरे वा। बरोबर छे? हा, हा। हा, दी चक्र वेगे। वेगे। कतरा चक्र वेगे? दी वेगे। अब 14 चक्र कच नी? हा, हा। आदे नाम म कूचू। सातेर हम काचा। हा, हा, ये जे मेन सात छे, ये माहिती आपण चार का तीन वोन केलो, वो दुसर जे काही उप छे, वोर बी चार म कूचू, येन तीनच केलो। ये ना कसं भजन? ते पिसा शिलक ले मेलोच काही के रे? कोण? लोक बलायच कशेन? कळे करे। बालू मामा येंडोच काही? तीन तीन वेळा बलाय ना। हाव रे। बरोबर छे। आणि मग काही नाचे सारू बलायच काही? वसायला आहे तोही। वा। जरशेक बोलो, हानू, हानू किदो लारती काय वेगो को साळेन काही ताट्या काट खावचं काय वेगो। अरे हवा। हा। हा, भजन बोलू तू तिनुमा। शाबास। हो? हा। करे? अरे वा। पच देख, कतरा चक्र वेगे? हाव, दी। दी। हा। पण तिसरो चक्र। मणिपूर चक्र। बरोबर छे? हा, हा। हे तिसरो देख मणिपूर चक्र। ए वा, वा, वा। बोला, बोला। आध्यात्मिक तोन जमेनी मधुकर महाराज। वा। आध्यात्मिक फक्त हिंगोली, परभणी जिल्हा एवढीच जमलो। बरोबर छे का केरो तू? ये माई घुसोच कशेन? हा, हा। हा, तो नाय तो के र मन काही वतरा जमेनी। हाव नी। हा। हा। मन वतरा जमेनी। जमेनी। हाव नी। वाटो एवढी आध्यात्मिक लोकून काहीच कळेनी काय को। हा, हा। 15.5वे अक्षर कुणाचं? क। क। बरोबर सरपंच? 15.5 अक्षर छे नी तार। छ कुणास? क। अन कच? जेरे माळ छ गळेम, संतेरे मेळेम, कही गुजारे बारेम। अरे हवा, हवनी, माळकरी। हा। कही जारे खेळेम। हावनी, हावनी। जारे कोनी? जारे, जारे। जारे छ। हा, हा। म कूछू, म तो माळ करी छेच नी। छेनी। हा। हा, माळ घालानी। हा, मग आपण घालानी। अरे तुकाराम महाराज कोच। हाव नी। ज्याचे मन निर्मळ। हा, वाचा रसाळ। गळ्यात माळ। असो नसो। काई गरज छे हो, मन साफ रखाडो तमारो सरपंच। हाव। काई गरज छे माळ घालेती? हा। हा। वा, वा। लोणा कुणशी गावडीन रच? काई सीताराम महाराज? हा। लोणा मनक्या केन घालच? तू अगं पिसा दे रे। हा? हा, थांब रे। तू हानू मत परेशान कर, पेलोच मार बायपास वे मेलोच। अब चमकान जाईस न फसको, मर जायू। मर जाओ। तारो सत्यानाश जाओ तारो। माणिक रामा जाधव गंगाखेड, लाडकी बहीण येरो अध्यक्ष। तेर सामती 101 रुपया भेन अध्यक्षची, पण आब करा नाकीची। पेलणी सारू लोक बेजार वेरे छे नी। हा। इंदेर सामती 101 रुपयारो सप्लिमेंट छ। अतरा नवन पिसा ल मत। धन्यवाद, चालू भजन सुरुवात। अतरा नवन पिसा ल मत। का? लोक कानपटीर माप खिचलच। हाव। उचे तिचलं। मारे नी रे। हा। पछ मु को। अरे वा। माऊली। हा। नाम लो। शाबास। पुन्हा काही कोण न लावे ओटाशी ओट। हा। न लावे होट कंठ। हा। पण म कूछू। हा। वोन संत प्रमाण दिने। काही के? हो? हा, हा। दिन को भजे से। हा। ढोर। वा, वा। रात को भजे से। चोर। आणि नाम भजने का तरीका है कुछ और। अरे वा। बरोबर छे? हा। पण दनवळा भजिया। हा। तो ढोर छा। शाबास। रातवळा भजिया तो चोर छा। पण भजेर छ कना? भजेच कना? टाइम मालम छे मनक्यान। हा? येन टाइम मालम छे कसं? आतारो शिकान। ए, तू किती शिकमेलो छी? हा। अरे, येन मास्तर रखाडो बाबू तमार शाळा। इंग्रजी आवाज कचे। येती का? हा। पण क फ कळेनी, चिठी आरी झटी ती हानू कर रोज हानू। हा। अरे, हानू कर रोज। एवढी डबल MA हे मेलो। अरे, एवढी डबल ग्रॅज्युएशन छू तरी मग इंग्रजी काही विषय लूनी। आंगडा PSI तू। पछ? लोक येऊन लुटरो तो मुको तू ओवडी मजो एवढी डिग्री भजने। वसो छेनी दिनो? हा। का केरो छू? अरे वा। पछ? हा। हा। वा, वा। पण नाम लेर छेनी। हाव नी। पण तू देखाय नाम कुणसो लेर छे? हाव क। ऊ नाम हमला छा। हाव। हो? हाव नी। नामेती उद्धार वच। वच। हो? हाव नी। तरतील तरतील। नामधारकांचा ठसा। बरोबर छे। अरे वा। लोक भक्ती किदे। अन आजी ऊ कच म याडी हो नाम डोकरी लिदी कच। हाव। म कोनी भांडरी, मार बोडी भारी भांडरी। गोबऱ्यार नाम लू तू थावऱ्यार तांडरी, हानू दिदी धणीर नाम कुलियरू। कतराक दनी येच वाते। हा। अरु आंगाडी आता लोक विषय काय मांडती रे गामेवाळ। हा। तांडेवाळ विषय काही के। गणपतीर विषय मांडती रे। उ कळे की नाऱ्या भ्या काही को, तमेन का कळे नी? उ कोनी को। हा। पण तांडेवाळ केकरन विषय मांडो। अरे वा। उ लोक काही वेंडेच खायत बलाय। हा। तमेन काही बाटी खायन काही तमार बाप कमान घाल मेलो जात पिसा तमेन फुकट दे। हा नी। बरोबर। पिसाई कमी मांगो नी बेटा। हा। 10,000, 15,000, हा। 16,000। हा। जस काय हमार महाराज याडी धणीच कमान घाल मेलो। मग कोनी केरो? हा। कारण हा। गणपतीन जय जा जा जा। नाम लोक लिदे नामेम कैक उदरगे। शाबास। पण कैक नामेम धोको खागे। वा, वा, वा। सीताराम महाराज। हा। कैक नामेम धोको खागे। वा रे वा। भक्ती साधी छेनी। हा, भक्ती छेनी साधी भोळी। भक्तीचा सूर्य पळे पोळी। पोळी। हा, सादगी तो भक्ती। आणि नाही तो? हा, बंदुकेर गोळी। बरोबर छ। वा रे वा। लात मार के भाग जाती। हा। भक्ती अतरी सोपा छ काई? छेनी महाराज। भक्ती सेवा भाया किदो। हा वा। जर जर वेगो। वेगो, वेगो। बरोबर छ? हा बनी। अरे खड काटो। हा। 3755 गौधन चलेगो। शाबास। भाना भाई मरगो। हावनी, हावनी। भाना भाई मरगो। मरगो। कमी हाल छे जा भक्ती। सवा खंडीरो धडो उंधो पडगो। पडगो, पडगो। अन जंगलेम जाताईन खड काटन माथेपर भारो उदर पोषण करताईन याडी बापेन पोसो। वा। भक्ती अतरी सोपा छ? अतरी सोपा छ काई? तमेन आमेन भक्ती वच? हावनी, कडेबार रुमाल बांधी दी भक्ती साधच काई? साधच। लांबे झगला राव। दिनू? हाव। का केरो छु? वा, वा। पछ? हा, हा। भजन को? काई? हा। शाबास। ए भगती, भगती, काई केरो छु? धोको छ। वा, वा, वा। हा। हा। भक्तीमाई। शाबास। धोको छ। जरूर। कोण बोत संत प्रमाण दिने, ज्याने साधवल्या दोन्ही. त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. बरोबर छ। हाव नी। हा, दोई सजावं लागत छ। शाबास। निवळ जर परमार्थच करिया। हाव नी, हाव नी। हो? तो संसारे पाणी फिर जा। प्रपंच पाणी फिर जाय। हाव। बरोबर छ? हाव। वो तो संत के। जरा जरा करो। शेच करो पण जरा जरा करो। संसारी असावे। असोनी नसावे। अन भजन करावे वेळोवेळी। वेळोवेळा, ओन टाइम छ। हाव नी। भजनेन बी टाइम छ, टेबल छ। वा, वा। पण ये हमेन वाते कळे नी। शाबास। हा, हा। हा, हा। बस। वा, वा। वठाय जीभ। लगाय ताळे। लगाय ताळे। वा रे वा। कते रे कते बी मांड देरो। हा, हा। छोडे दकान। हाव नी। मांड दिने। मांडे दिने। एके जागे काय हो कुते में? हा, एक वात हरदा गी मन। हरदा गी कोनी। दोई जणा रा हम। हा। हम दोई जणा। हा। मग नवीन नवीन भजन कीधो सीताराम महाराज। हा, हा। जरसेक पिसा आय लाग। पिसा आय लाग। मग अतरा के पिसाम काही आपण खेत गीत लेलो वेनी। वेनी, वेनी। आपण एक काम करा, मग एक भेसीच लियावा। भेसी। मार घरेवाळेन को। हा। ऊ के लाग ठीक छ, लिया। लिया। पण ऊ के लागो भेसी लाईस। लाईस। पण भेसी बराबर के लाग दी चार हांडी लिया। चार हांडी। मग हांडी कशे? हांडी कशे? ऊ के लाग एक हांडी जको मार भेनेन म दूध गीत घालन देऊ। देऊ। एकीम घर जामण रखाडियू। रखाडियू। एकीम घी। घी। आणि एकीम नुणी। हा, मग के लागो, ई देख। मग महाराज शेवटी हांडी रखाडायचं काय मग? भेसी लायवाळो मको कुण म? हा। वन चारो कुण घालिये? महाराज। दूध कुण काढिये? महाराज। तार भेनेन अजिबात दूध घालेवाळो छेनी मको म। शाबास। मार जणी लगे हानू पदर खसोळी दिन, का घालेस नी तू? काय तार बापेर काय भेसी करण केदी नी? हा। मग केला घालू नी मग। हा। वी दोईरी मारामारी। हा, लढाई। दिचार एक मेल दिनी पर। मापर कोनी आई। मारकन लकडी पडी ती, वठायन माथे माईच घाल दिनो, माथो फुटगो नी। हाव नी। आयो किशन मामा श्री को शेजारी, का माररो छी रे, का माररो माथो फुटगो नी। माथो फुटगो नो। हा, एक ठोका ती माथो फोड नाको मारा, 350 टाका बेटे। हाव। मको मामा, हाव। म जारो छू। हा। ई केरीच मको मन लायरच भेसी। हाव। ई केरीच की चार हांडी ला। वा रे वा। कशे ना? कशे ना? मार भेनेन दूध घालेन। हाव। ऊ केला भेसी कत? हाव। मको हाटे। हाव। भेसी कत? लायच कोनी घरा आजी। हा, पिसा कत? खिसेम। भेसी कत? हाटेम। अन आब मारामारी का कर रे छो? हाव नी। ये वांद्रेन काही कळे नी, मारामारी करेर कामी छे। हाव रे, तम हासो मत। हाव रे? हाव। करण भक्तन को। काही? स्वतःच्या घरे तर ये भजने पर अंकुश प्रभु राठोड, ढवळकेवाडी, इंदेर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ दिनु। धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा, वा। पछ मन काही केर छ बा। शाबास। नाम लिदे आपण। हाव नी। हो? हा, हा। नाम लिदे। लिदे। हा। पछ नामेती उदरो कुण? कुण उदरो महाराज? बरोबर छ। हाव नी। वो तर प्रमाण देरो। वा रे वा। हा। हाव नी, हाव नी। रामाच्या नावाने कोण वाया गेले? पाषाण तरिले समुद्रात। समुद्रात। वा रे वा। संतेर पुरावा दवत। हा। बरोबर छ। वा रे वा। पण नामेती भाटा पाणीम तरगे। पाणीम तरगे। बरोबर छ। हा, वाल्यारो वाल्मिक वेगो। वाल्यारो वाल्मिक वेगो। वाल्मिक वेगो। वा। हाव, डिले प। हा, विरोळी चढगी कच। विरोळी चढगी। हाव नी। मरा, राम तो आयोच कोनी। वा। मरा, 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 केतु, केतु, राम, राम, केतु, केतु। वा, आयुष्य संपा नाको। आयुष्य संपा नाको, हातेर माई लकडी र। शाबास। ओन डोळी लिंबेर फुटगी। वा, वा। बरोबर छ? हाव नी। का? हा। वाल्यारो वाल्मिक बणगो। बणगो, बणगो। बणगो केती? हाव नी। नामेती। हाव नी। बणगो केती? नामेती। नामेती। पछी कच नामच भजो, नामच भजो। शाबास। पण नाम भजा कुणसो? कुणसो भजा महाराज? हो? कनी? नाम भजो कुण? कुण? हा? हा। हे नाम भजो देख देख दामू सेठी। हे नामदेव देवेन मार दिनो मिठी। बोला, बोला। वसो। अरे नाम भजो दामू शेटी। ओ जंगलेर माई भिया लकडी तोडेन। शाबास। माथेप मोळी। हा। आता भगवानेर नाम भजू। हा बा। पण भगवानेन तथास्तु कर दे। ल काही चावच जको। हा, ल। ल। मांग काही चावच जको। मांग काही चावच। हा बा, हा बा। ले ल। हा। पण लिदे काही वो? काही लिदे महाराज? जर वेगे नामे मा। हाव नी, हाव नी। नामेर माई? कराई धन संपत्ती दौलती मांगे कोनी हो। मांगे कोनी। हा, धन संपत्ती मांगे कोनी। अब आपणेन दे दो बेन देवेन। हाव नी। भला देवेन आपणेन परसण वेजाय दो। वेजाय दो। अन देवेन के देणो महाराज। हा, हा। तोन काही चावच? काही चावच? मांग। हाव नी, क्याळो 7-8 एकर मन प्युअर गाळा पेरा धानू गाळा। रान। मांगतू बी आयचा। देव दच बे ना। दच, दच। देव प्रत्येक मनक्यान तीन वेळा चान्स दच। हा, देवेन लेतू आवच न होटो देतू आवच। देतू आवच पण लेतू आयचा। शाबास। नी तो कु वेगो। हा। हमारा देख माटी रे। शाबास। गरीब रे। वा रे वा। सालेती रे। हा वा। हाव। शाबास। ओन बालबच्चा छेनी। छेनी, छेनी। याडी आंधळी। आंधळी। बाप मरगो। हाव। हो। शाबास। बालबच्चा छेनी, बिया घर बाटी खायेन छेनी। छेनी, छेनी। याडी आंधळी। वा रे वा। अन देवेर भक्ती करो, रात दन देवेर भक्ती करो। वा रे वा। एक दन हानू जातानी बेसगो माळे पर, केलागो भगवान, एक तो मरण द। मरण द, नाही तो पण मन काहीतरी फळपुत्र द भा। द भा। वा वा। अतरा भिकारी केलागो म, एक तो मारे पेट संतान छेनी। छेनी, छेनी। एक तो संपत्ती छेनी। छेनी। आणि एक तो याडी छ, आंधळी छ। हावनी। एकलो काही करेवाळो छू। हावनी। हो। वा वा। पण देव प्रसन्न वेगो। हाव। आणि ए बापू। हा, मांग केला काही चाव। पण ही हुशार र। हाव। गरीब र पण हुशार र, बुद्धिवान र। हा वा। ही केलागो भगवान काहीच चायनी। शाबास। सोनेर पाळणेमा हावनी। मार बालबच्चा मार याडीन आखीती दिखाय द। अरे वा। काही को? हावनी। सोनेर पाळणेमा मार बालबच्चा मार याडीन आखीती दिखाय द। म्हणजे देव तीन वेळा चान्स दिनो, पण एकीच वाते माई तिन्ही वाते मांग लिदो। शाबास। देव तथास्तु केलागो, जो। जो। सोनो आवगो म्हणजे संपत्ती आवगी। वा, वा, वा। वो पाळणे मार बालबच्चा म्हणजे छोरा बी वेगो। हावनी। अन मार याडीन दिसाय द म्हणजे आखी बी आवगी। आवगी। हा। पण वोरो देखन मई गो। हावनी, हमार महाराज। हा। मग येन परसण वेगो, काले लोकू लोकूर गोबर काढरो तो। हा। अन आब तो ये 6 महिन्यार माई घरन गिरन येरकन अतरा पिसा आये कती? हावनी। मार घरेवाळा केते नी, तोन काही छे, तू भजनच बोलू कर केला। हा, नंगारा ठोकू कर भिकाऱ्या केला वो। भिकानी करा की नाही? केदी नी रे, गचप गचप। हावनी। हा। पण म चले गो न मई बेसगो। वा, वा। देव मनही परसण वेगो। वेगो। पण म सांग का म्या? हावनी। हाव। हा। देव केलागो मांग महाराज, तोन काही चावच। तीन वेळा मांग केला, तीन चान्स तोन। तोन तीन चान्स, मको थांब। थांब। आताच बेस, म मार घर जाऊ छू, मार जणीन विचारून पचावू छू। पचावू छू। आता मार घर कोई आहे कोनी। हावनी, हाव। पवार मामा ले जायचं एखादा, मार जणी नाक पूर्ण चपटी झालू। हावनी, हावनी, इमानतळच तार जणी नाक। हाव। का कोनी तू ओसो छिकरन तो दिने तुरुस कुसो स्मार्ट छी असो। मग घरा गोन मार जणीन विचारो, मग देव परसण वेगो, काय मांगेर छे? हा। या। आपकाळ केला गो, आपण सोयाबीन भलती आरी छे, तू आपकाळ केरो छी। हावनी। भुरिया लावू छू, भुरिया लावू छू, तो मार देव नाक केला गो जरा चपटी छे, देवेन क जरा तीक कर दे। तीक कर दे। अब देवेर देणो वसो मोकळो। मोकळो कामरो जोरो। आयो देवेकन होटो। म चले गो देवेकन, मग भगवान। मार तांडरी नाक जशी चेपटीच केला गो, जरा ओन सरळ कर द केला, तीक जरा। भगवान तथास्तु कर दिनो। तथास्तु। हाव। भगवानेर देणो मन मोकळेती। मन मोकळेती। ई घरान दिटो। हाव। बाई घरेम जागा झाडरी नी, वर सून नाकेर बार फिरती हिंडरी हानू। नाक वेगी, मग देखनच प्याक हेगो। वा रे वा। देव केला गो दिवणा रेगो जा मांग। हावनी। मग गो घर, मग थांब भगवान, एकला पुन्हा जाणे विचार, घर गो तो जणी दिनू। हावनी। चपटी काय ना किती आतरी नाक। हावनी। मुंडोई दिसारा कोनी। बाप। हावा। मुंडो दिखारा कोनी दिनू। हा। पछ ऊ केला गो काई तारो देव छे। काई तारो देव दिनो केला गो, हासो तरी दिनो काई। जो केला गो, देवेन क जरा नाक मार बारकी कर। हा, जरसेक बारकीस कर द। गो म होटो देवेकन। हा, देवेन केतनो महाराज। मको भगवान। हा। ऊ नाक घणमोठी की, जरा बारकी कर। बारकी कर। देव तथास्तु कर दिनो की पछ तो निरा हानू निस्ता बारीक सुई वो सुराग आवडा सुराग रेगे। हा, वास श्वास ले। रेल्वे पटरी सवाल। हा। रेल्वे पटरी वेगी। हावा। हावा। हावनी। पछ। हावनी। आजी आय मग घर। हा। कस काई साबा? कस काई सांगला? काई नाही हो, शांत जाओ। नाकाची येते तर कोणची? चलेगी, चलेगी। हाव रे? हा, हा। जो केला गो। देवेन क जस वेती वसच कर द। होटो देवेकन गो, मगो भगवान। हा। दिवणा मांगली तुझी एक लास्ट बारीच, मार जणीर जस काही नाकी ती वसच कर द। बस। मांग तू आयचे रे। मांग तू आयचे नी गीती का? हा। हा। करन केरो छु भिया, भक्ती में ऊ धोको छे, वेळेर बंधन छे, अन आप खरो भजन यावो छो करन दिनो, आप म तीन चक्र के दिनो छु, भजन होताच लावलो छु। हा। हा। सात चक्र गुण। हो, पण दिनू तीन चक्र वेगे। हा। कतरा चक्र वेगे? तीन। पेलो मूलाधार वेगो। हा, दुसरो स्वाधिष्ठान। तीसरो? मणिपूर। हा, चौथो। अग्नि। बरोबर छे? हा। हा। अग्निचक्र। चार चक्र वेगे। वेगे। अब रेगे कतरा? हा, तीन। तीन। हा। अब तीनेर नाम मधुकर महाराज किये। हा। जे उपच, हा, वो भी म चार नाम कियू। शाबास। हो? हा। हा, जतरा आहे वतरा केर प्रयत्न करू। वा रे वा। पण भजन विषय पर। हा। हा, नी तो हानू मत कर। नाम ले, नाम ले, केवाला। ई छोड दे। हा। लोक वोर सारू कोनी भलाय। हा। लोक वोर सारू भलाय कोनी। हा, हा। ई आतरी पब्लिक बेठी छ, हानू भजन बोले ती शेरो घरेन चल जाय। आणि पछीच करीस काय के रे, भजनच कोनी। तू बोलच वसो वांदर। हा, वनी। हा? हा। आछे भजन बोलनी। शाबास। लोकून पटी छे, हा। लोकून काहीतरी कळी छे। हा? पोरारो सेवा भाया मारो।